जादो जी के टोला तोरा कुछ न कइला पारे जी रानी मन मारी रही गइल सोई बुझे तू साहजी के बाह में हाँ जो बंजर जाई ओही धाह में होई बुझे तू साहजी के बाह में जादो जी के टोला तोरा कुछ न कइला पारे जी रानी मन मारी रही गइल सोई बुझे तू साहजी के बाह में हाँ जो बंजर जाई ओही धाह में होई बुझे तू साहजी के बाह में बानी हम तेली ऊपर से लेली जो बंजे ज्यादा देखबू हो करी दरदिया तोहर कमरिया ठीक से चल नहीं पैबू हो बनिया हई कर नहीं हमसे चला कि गुप्ता जी तो रखले है 12 तेल लागला बुझे तू साहजी के बाह में हाँ जो बंजर जाई ओही धाह में होई बुझे तू साहजी के बाह में जो बंजर जाई बुझे तू साहजी के बाह में जो बंजर जाई चाहे ओहिरान के चाहे बबुआन के केहू के सोजा जदी जइबू हो तोहर जवान के झरी न पानी रे रानी उपास रह जइबू हो अमन पंकज संगम राखी नहीं ठीका तोहर के सिखाइब रानी नयका तरीका बुझे तू साहजी के बाह में हाँ जो बंजर जाई ओही धाह में होई बुझे तू साहजी के बाह में। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो नरंगा बाजार सीतामढ़ी बिहार।